अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। Presents by हम पटवनी जमाना के दोसरा संगे भागल बा। हम पटवनी जमाना के दोसरा संगे भागल बा। कैसे बताई रे हम समझाई रे, कैसे बताई रे हम समझाई रे, दिल करल पागल बा। हम पटवनी जमाना के दोसरा संगे भागल बा। हम पटवनी जमाना के दोसरा संगे भागल बा, भागल बा। हम पटवनी बड़े चलते हम पापा से बड़ी पिटनी रे, बड़ी पिटनी रे। जन से ज्यादा वो करा के मन तो रहनी रे, बड़े चलते हम पापा से बड़ी पिटनी रे, जन से ज्यादा वो करा के मन तो रहनी रे। आज माने नखियाई रात भर जागल बा, जागल बा। हम पटवनी जमाना के दोसरा संगे भागल बा। हम पटवनी जमाना के दोसरा संगे भागल बा, भागल बा। गरासी के दिल के बात भइले रे, बात सागर रमेश बुलबुल के साथ धइले रे, गरासी के दिल के बात भइले रे।